अरे ई कौना जिला के नचनिया ही अरे चल देखाइए के अपना जिला के पावर। आज स्टेज पे गर्दा ना उड़ी ता कही है चुम्मा स्टेजवा पर लेबे चाहे दंगा होई ए माडा। चुम्मा स्टेजवा पर लेबे चाहे दंगा होई नवगढ़ जिला के गुंडा हई हो हमसे बाच न पैबू नंबर 1 लवंडा हई नवगढ़ जिला के गुंडा हई हो। अरे हाई लग 10 के अब पकड़ हंस के अरे ये तो बहुत गरम भी अरे। कौनो काहे गोद में लेला कौनो मारा ढोड़ी में ढियला कौनो काहे गोद में लेला कौनो मारा ढोड़ी में ढियला कौनो काहे गोद में लेला। एही बरती हवन से तोहर जवानी ठंडा होई नवगढ़ जिला के गुंडा हई हो हमसे बाच न पैबू नंबर 1 लवंडा हई नवगढ़ जिला के गुंडा हई हो। बच्चा में रंगदारी के असर है तनी बच के रही है काहे कि जिला सिद्धार्थ नगर है। जहिया सरवर से भेटैबू फेमस जिलवा में हो जाइबू जहिया सरवर से भेटैबू फेमस जिलवा में हो जाइबू जहिया सरवर से भेटैबू फेमस जिलवा